presents Dare Music. बोले रामसा पीर भगवान की। और परिचय देखो, हरजी भाटी शुरू में मिले बाबा रामदेव जी महाराज। देखो, विचार करे अपने सेवक होणा बहुत जरूरी है। जय हो। रामदेव जी महाराज घोड़ा पे सवार वियोड़ा। हाँ। लंबी लंबी दाढ़ी, हरजी भाटी के पास में चल करके आते हैं। वाह सा वाह। हरजी भाटी कठे मिले? कठे मिले? अपने मामा जी के बकरियां चरावे देखो कांकड़ में। हाँ। बाबा रामदेव जी महाराज वहां चल करके आते हैं। जय हो। तो कांई लिखे देखो। कांई केवे सा? हरजी ने हर मिलिया रे। अरे, अरे। आडे मारग आई। आई। सेवा में घोड़ो दियो बापजी, दूध पीवाने गाय। भाई ओ भाई। तो देखो, बाबा रामदेव जी महाराज घोड़ा पे सवार वियोड़ा आर हरजी भाटी ने कांई पूछे। कांई केवे सा? अरे भाई, कुण है, कांई नाम है थारो? हाँ, बताई दे। कांई लिखे देखो। कांई केवे सा? ए कुणी रो कीजे रे नेजा डावेड़ो। ए कुणी रो कीजे रे नेजा डावेड़ो। कुण की बकरियां चरावो रे, कुण को कीजे रे नेजा डावेड़ो। क्या बात है, क्या बात है। ए कुण की बकरियां चरावो रे, कुण को कीजे रे नेजा डावेड़ो। ए वारी वारी ओ मारा बापजी, वारी ओ वारी ओ मारा बापजी। धणी मने सेवा व्रत बतलावा रे, ए जी, आ रे। ए वारी वारी ओ मारा बापजी, ए वारी वारी ओ मारा बापजी। धणी मने सेवा में बतलावा रे। रामदेव जी महाराज की जय हो। कांई लिखे देखो। कांई केवे सा? रामदेव जी महाराज कांई केवे हरजी भाटी ने, ए भाई कुण को कीजे नेजा डावड़ो? हाँ। अरे तू कुण की बकरियां चरावे भाई? बतावा ने। वारी वारी ओ मारा सांवरा, थोड़ी मने सेवा में बतला। जय हो। तो देखो, बाबा रामदेव जी महाराज बार बार पूछते हैं हरजी भाटी को। हाँ। कांई केवे देखो। कांई केवे सा? ए करण सी भाटी रो कीजे डावेड़ो रे बापजी। ए करण सी भाटी रो कीजे डावेड़ो। ए मामा जी की बकरियां चरावा ओ, करण सी भाटी रो कीजे डावेड़ो। जय हो, जय हो। मैं तो मामा जी की बकरियां चरावा ओ, करण सी भाटी रो कीजे डावेड़ो। क्या बात है, क्या बात है। ए भोला मारा मर गया मायड़े बाप ने। अरे बापजी भोला रा मर जाओ मायड़े बाप ने। ए मामा जी तो परेशान कीधा ओ, भोला रा मर जाओ मायड़े बाप। ए मामा जी तो परवश कीधो रे ओ, भोला रा मर जाओ मायड़े। भारी ओ मारा साहेबा। ए बापजी सेवा में बतलावो, ए भारी भारी ओ मारा साहेबा रे। बोल रामदेव जी महाराज की जय हो। कांई केवे देखो। कांई केवे सा? हरजी भाटी कह रहा था, करण जी भाटी को मैं कीजो डावड़ो। बोलो। मामा जी के अठे बकरियां चराऊं मैं। वाह सा वाह। मारा छोटा छोटा का माता पिता मर गया है। हाँ। मने मामा जी परवरिश कीधो है। मोटो कीधो। इसलिए मैं अठे मामा जी के घरे बकरियां चराऊं। जय हो। तो देखो, रामदेव जी महाराज कांई केवे देखो हरजी भाटी ने। कांई केवे सा? अरे केवे यूं अंदाता हरजी सामेड़ो। ए बकरियां को दूध पिला दे हरजी लाडला रे। ए जी। क्या बात है मदन जी, क्या बात है। ए केवे यूं अंदाता हरजी सामेड़ो। ए बकरियां को दूध पिला दे हरजी लाडला रे। ए जी, अरे। ए गेलो वेजो रे जोगी बावरा। क्या बात है भाई, हरजी भाटी कांई केवे देखो बाबा रामदेव जी महाराज ने। कांई केवे सा? ए गेलो वेजो रे जोगी बावरा। ए 6-6 रे महीना की कीजे बकरियां जो मारी, 6-6 महीना री कीजे बकरियां जो मारी। कंवारी बकरियां रे धणी मारा दूध नहीं आवे। ए है जी रे। रामदेव जी महाराज की जय हो। कांई लिखे देखो। कांई केवे सा? रामदेव जी महाराज हरजी भाटी ने केवे, अंदाता हरजी सामळो। हाँ। अरे तो भाई मारी सेवा में लाग जा। अरे बे थारे नके दूध वे तो मने दूध पिला दे। जाओ। हरजी भाटी कांई केवे बाबा रामदेव जी महाराज ने। कांई केवे सा? ए बाबा, गेलो वेजो थूं, बावळो आदमी दिखे। वाह सा वाह। अरे मारे छोटी छोटी बकरियां हैं, 6-6 महीना की है तो कंवारी बकरियां के दाता दूध कठूं आवे? आप कांई भांग पीदाड़ा हो, कांई बात है? जाओ। तो कांई लिखे देखो। कांई केवे सा? रामदेव जी महाराज हरजी भाटी ने कांई केवे? ए चटियो ले जाए हरजी लाडेला। ए चटियो तू ले जाए हरजी लाडेला। ए चटियो ले जाए हरजी लाडेला। जय हो, जय हो। ए बकरियां पे चटियो मारो रे, चटियो ले जा रे हरजी लाडेला। थारी बकरियां पे चटियो मार ले रे, चटियो ले जा रे हरजी लाडेला। अरे लेकर चटियो तो हरजी बुआरियो, ए लेकर चटियो रे हरजी बुआरियो। बाबा जमी गए ते अड़मा लागा रे, लेकर चटियो रे हरजी बुआरियो। मोमा जमी आड़ी आड़ी आरे, आरे। रामदेव जी महाराज की जय हो। कांई कृपा वे देखो बाबा की। कांई केवे सा? ए चटियो ले जा रे हरजी थू लाडला, थारी बकरियां पे चटियो वारे ने। वाह सा वाह। जद हरजी भाटी कांई करे, लेकर चटियो हरजी अपनी बकरियां पे उवारियो, बोबा लांबा लांबा वे जावे, जमी के अड़बा लाग। जाओ। जद हरजी भाटी विचार करे, वो कोई जादूगर है। हाँ। अरे मोबाइल लंबा वे जा तो आपां ने भी लंबो कर सके। ले जा सके आपां ने। भाई रे भाई, वो केवे जको काम पूरो झट करो, नीतर आपणी हालत बिगाड़ देवेला। वाह सा वाह। तो कांई लिखे देखो। कांई केवे सा? हरजी भाटी कांई विचार करे। ए कामण गारो रे जोगी मावेला, भाई भाई कामण गारो रे जोगी मावेला। जय जय हो। क्या बात है, क्या बात है। क्या बात है बेटा, क्या बात है। अमर हो जाओ ना, अमर हो जाओ ना। ए कामण तू गारो रे जोगी मावेला। कोई मन पकड़ ले जावेलो रे, कामण तू गारो रे जोगी मावेला। कोई मन पकड़ ले जावेलो रे, कामण तू गारो रे जोगी मावेला। ए वारी ओ वारी ओ मारा सायबा, वारी ओ वारी ओ मारा सायबा। धणी मारे सेवा तो बता जा रे। रामदेव जी महाराज की जय हो। हरजी भाटी कांई केवे देखो। कांई केवे सा? ए दाता कामण गारो तू जोगी मावेला, कांई मने तू पकड़ तो नी ले जावे, कांई बात है, मंत्र कर देवेला, गजब वे जावे। हाँ। वारी वारी ओ मारा सांवरा, घणी मने सेवा में बतला। जय हो। तो देखो, बाबा रामदेव जी महाराज की कांई कृपा है। कांई केवे सा? हरजी भाटी ले चटियो खाडो खोदवा के लिए तैयार है। बोलो। दूध को कटोरो लार देवे देखो हरजी भाटी। और बाद में महापुरुष कांई लिखे देखो। क्या कहने लगा? अरे दूध तो पिलायो हरजी, पाणीड़ो पिला दे, दूध पिलायो हरजी लाडला। थोड़ो पाणी मने पा दे, दूध पिलायो हरजी लाडला। जाया मरदा रो जावे जीवड़ो रे वीरा जीवड़ो रे। अमर हो जाला, अमर हो जाला। ए मारा रे कोसा की धणी मारा पड़ी है उजाड़। 12 कोसा की बापजी पड़ी ओ उजाड़। ए धोती तळिया में बापजी पाणीड़ो ई कोने। ए है जी, जी रे जी रे। ए चटियो ले जा रे हरजी लाडला, चटियो ले जा रे हरजी लाडला। ए तळावा ए खाडो ई खोदो रे। ए है जी, जी रे जी। रामदेव जी महाराज की जय हो। कांई लिखे देखो। कांई केवे सा? हरजी भाटी दूध को कटोरो लार बाबा रामदेव जी महाराज ने पिलावे। रामदेव जी महाराज कांई केवे देखो। ए हरजी, अरे दूध पिलायो, थोड़ो पाणी तो पाया। पाणी तो पाई दे। बस जाया मरता को मारा जावे जीवड़ो। जय हो। हरजी भाटी के दाता, घणा बर वेजा, काळ पड़्योड़ो है, पर कई न वे। 12 बरसां, 12 कोसा मांय धणी पड़ी उजाड़, थोथी थळिया में बापजी पाणी कुठूं आवे? पाणी कोनी अठे। रामदेव जी महाराज कह रो चटियो ले जा, थोथी थळिया में खाडो खोद, बाणो पाणी आवे देखी। जय हो। तो हरजी भाटी देखो, चटियो लेर कांई देखो खाडो खोदे, कांई भगवान बाबा रामदेव जी महाराज कृपा वे। कांई केवे सा? ए लेकर चटियो रे खाडो खोदियो रे, खाडो खोदियो रे। बक बक गंगा उबके रे महाराज। क्या बात है। ए लेकर चटियो रे खाडो खोदियो रे, खाडो खोदियो। रामदेव जी महाराज की जय हो। कांई लिखे देखो। कांई केवे सा? रामदेव जी महाराज कहे, भाई हरजी चटियो ले जा, मारा लाडला तू थळिया में खाडो खोद ने रे। वाह। जद लेकर चटियो खाडो खोदियो। जाओ। ओ भाई रे भाई, थोड़ो खाडो खोदते ही तो बक बक गंगा उबकबा लाग जा। ओ लो पीवो। थोड़ो बेगो डोडो ने तो भाई रे भाई, मुंडा में पाणी छेड़ जा। क्या बात है। जद कांई विचार करे। कांई केवे सा? कामण गारो रे जोगी तू बावळा, कांई मने पकड़ ले जावेलो रे, कांई कांई मने ले जावेलो कांई? ले जाई भाई, ले जाई। और कांई लिखे देखो? क्या गाना लगा? रामदेव जी महाराज कहे, भाई पाणी पिला दियो तो भाई रे भाई, थोड़ी रसोई बणावणे रे, भूख लाग री। हाँ। कांई लिखे देखो? क्या गाना? क्या बात है, गंगा आवे गंगा। ए पाणी तो पिलायो हरजी लाडला रे, हरजी लाडला रे। थोड़ी रसोया बणा। ए पाणी पिलायो हरजी लाडला रे, हरजी लाडला रे। क्या बात है, क्या बात है। भूखा मरता रो जावे जीवड़ो रे भाई, जीवड़ो रे दादा, जीवड़ो रे। थोड़ी रसोया बणा। ए भूखा मरता रो जावे जीवड़ो रे भाई, जीवड़ो रे। जय हो, जय हो। हमजा लागी रे कोरे काळजे रे, कोरे काळजे रे। ए गेलो वेजो रे जोगी मावेला। ए गेलो तू वेजो रे जोगी मावेला। अठे मारा मस्ती कोई ने रे। बाबा रामदेव जी महाराज की जय हो। कांई लिखे देखो? कांई केवे सा? रामदेव जी महाराज कह रहे, हरजी थारी कांई मर्जी है। हाँ। अरे पाणी पिलायो तो भाई, थोड़ो रसोईया बणावे ने तू। भूख लाग री। भूख घणी लाग री है, भूखा मरता को जावे जीवड़ो, थोड़ी रसोईया बणा। भाई ओ भाई। अरे अमलिया लागी मारे कोळे काळजे। जाओ। गेलो वेजो जोगी बावळा, अठे बाणिया बस्ती है, कोने, सामान कुठूं लाऊं थारे मूं। हाँ, दुकान ही कोने अठे। दुकान कोने। तो देखो, रामदेव जी महाराज हरजी भाटी ने कह रहे, नहीं, मैं तो थोड़ो भाटो ही लार दे दे तू तो। जाओ। हरजी भाटी विचार करे, भाटो कांई माथो फोड़ी, डोकरो कांई पागल है, कांई बात है। तो भी हरजी भाटी विचार करे, वो जादूगर दिखे है, नहीं तो भाटो लार दो, आपने गमा देलो, ठीक न रे। जाओ। हरजी भाटी भाटो सामान लार देवे। तो देखो, कांई बाबू लीला रचावे। ओ, क्या गाना लगा? अरे आधा रे भाटा की बाबूजी चावल बनाया। ए आधा रे भाटा बाबूजी चावल बनाया। आधा भाटा रा बाबूजी, ए मिसरी बनाई रे, ए तो मिसरी बनाई रे। आधा रे भाटा रा बाबूजी चावल बनाया। आधा भाटा रा बाबा मिसरी बनाई रे। आ जी रे जी। ए कामण गारो रे जोगी बावळा, कांई मने पकड़ ले जावे रे। भाई रे भाई, रामदेव जी महाराज की जय हो। बाबा कांई किरपा वे देखो। कांई है वैसा? आधा भाटा को तो डोकरो चावल बनावे। बोलो। और आधा भाटा की मिश्री परी बनावे। हाँ। हरजी भाटी बार-बार विचार करे, भाई, कण के जादू जोरदार ही दिखे। जय हो। आपां तो हमल ही रो बकरी गमावा जा रा, आपां ने गमा देलो डोकरो। बोलो। तो देखो रसोई तैयार वे। बाबा रामदेव जी महाराज खुद ही जीमे। हरजी भाटी ने कहे, हरजी थू ही जीम ले ना। ले, ले ना। जीमबा की केवल हरजी भाटी के शंका बण जावे, नहीं रे, नहीं। ये जादूगर का हाथ को जीमला तो आपां ही गम जावांला। हाँ, मने तो भूख ही कोनी। भूख कोनी तो आंतरे ही रे। जाओ। कांई लिखे देखो। कांई केवे सा? बाबा रामदेव जी महाराज जीमबा लाग जावे, जोगी का वेश में। अरे पेलो रे निवालो हरजी ले लियो रे, हरजी ले लियो रे। तो देखो हरजी भाटी मनवार करने पर, नहीं जीमने पर देखो बाबा रामदेव जी महाराज जीम करके कुछ प्रसाद छोड़ देते हैं। अच्छा वाह। रामदेव जी महाराज अंतर्ध्यान वे परा। बोलो। और वीने के भाई, तू जीम और बढ़िया सेवा करजे रे तू। घोड़ा की छीतरा को घोड़ो पकड़ावे। देखो रामदेव जी महाराज हरजी भाटी ने के सेवा करजे। अच्छा वाह। थारे मन की मुराद पूरी वेती रही भाई। बाबा रामदेव जी महाराज देखो उस समय अंतर्ध्यान हो जाते हैं। तो हरजी भाटी जीमे देखो बच्योड़ी प्रसाद। ए पेलो रे निवालो हरजी ले लिया। हरजी ने पेला जुग की सूझी रे, पेलो निवालो हरजी ले लिया। क्या बात है, क्या बात है? जय हो। ए दूजो रे निवालो हरजी ले लिया। हरजी ने दूजा जुग री सूझी रे, दूजो निवालो हरजी ले लिया। ए तीजो रे निवालो हरजी ले लियो। हरजी ने तीजा जुग री सूझी रे, तीजो निवालो हरजी ले लिया। ए चौथो निवालो हरजी ले लिया। ए चौथो रे निवालो हरजी ले लिया। ए बापजी आकर हाथ पकड़ियो रे, चौथो निवालो हरजी ले लिया। बापजी आकर के हाथ पकड़ियो रे। अरे भाई, अरे। रामदेव जी महाराज की जय हो। संत लोग कांई लिखे देखो। कांई केवे सा? अरे भाई, पेलो निवालो हरजी लियो, हरजी ने पेला जुग की सूझी। जय हो। दूजो निवालो फेर लियो तो दूजा जुग की सूझी। हाँ। तीजो निवालो हरजी फेर लेवे तो तीन जुग की ज्ञान हो जाता है। अच्छा वाह। अरे चौथो निवालो लेता, लेता, लेता तो भाई रे भाई बाबा रामदेव जी महाराज आकर के हाथ पकड़ते हैं, ए हरजी कांई करियो रे तू? डब्बा ने, डब्बा ने। अरे एकलो किसान खा रियो, हमने ही भूख लाग रही है। जय हो। विचार करे डोकरो पाछो कठूं आयो। अरे भाई थोड़ो तो मारी राखे ने तू। अच्छा वाह। तो देखो, बाबा रामदेव जी महाराज कांई आशीर्वाद देवे। कांई केवे सा? हरजी, तू ई छीतरा का घोड़ा की सेवा करतो रीजे वा। वाह वाह। थारे मन की मुराद भगवान पूरी करेला। जय हो। तो हरजी भाटी देखो, ज्ञान होने पर बाबा रामदेव जी महाराज तो अंतर्ध्यान वे जाते हैं। हरजी भाटी बकरियां चरातो तो दिन में ही जो तो बकरियां लेर घरे जावे, गीत गातो जावे। हाँ। किस तरह जावे? कांई केवे सा? अरे दिन भर मामा जी की बकरियां चरावतो। ए दिन भर मामा जी की बकरियां चरावतो, दिन भर मामा जी री बकरियां चरावतो। जय हो, जय हो। अरे बलिता की भारी लेर घरां मुई जावतो, बलिता री भारी लेर घरां मुई जावतो। बिजनौर नई कंपनी खोली जा रही है। निर्माता सुरेंद्र सिंह रावत। कैसेट मिलने का पता भगवती म्यूजिक सेंटर बदनौर, सहयोग बदनौर साउंड। भजन सुणारे भाई सवाई सिंह रामगढ़ वाले, जिकारे पर ओम प्रकाश वैष्णव। बोल रामदेव जी महाराज की। जय हो।